हाँ। ही पारा जब बजलई तब जंप मारले। जंप किसको किसको मारने आता है? कौन जंप रे? ई जंप नहीं बबुआ। मुझे मैं सिखाऊं? हाँ। नहीं, मुझे नहीं लग रहा है कि आप लोगों को पता नहीं होगा कि जंप कैसे मारा जाता है। बहुत बार मार चुके हैं आप दोनों। आपको जंप आता है? जंप समझे ना? जंप कौन जंप? कैसे करो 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 करके बताओ बताओ। ई जंप नहीं है, ये मगध है बबुआ। हाँ जी। ये गया के धरती है, यहाँ एको घुर करते नहीं रहो। मैं बताऊं? आजा आजा आजा, लाइने से लोग सब। हाँ, सेंटर में आइए, सेंटर मिला के। तू रहो इंजन इंजन बन। आपको जंप आता है? जंप समझ रहे हैं आप, लेकिन आता नहीं है। ना। आप समझ रहे हैं, लेकिन आता नहीं है। आप सीख लीजिए मेरे से आज। बच्ची हम पीछे नहीं देखना है। आप इंजन है, पीछे देखिएगा डर लगा उड़ा जाएगा। गाड़ी पलट जाएगा। अहे कि घूंघट उठावे में लड़ई औ अंजरवे में सुतलै नहीं भूल गइया। की पारा जब बजलै तहु जंप मारो। हम पारा पारी सबका जंप चेक करेंगे। जिसका सफल हो जाएगा, मैं उसको लेके चला जाऊंगा। मतलब लेके चला नहीं जाएंगे, मतलब काम आगे की ओर बढ़ाएंगे उन्हीं के साथ। बम लगावे। कि अरे पारा जब बजलै तहु जंप मारो। पहले तुम ही दिखाओ मैडम, आओ आओ आओ। दिखाओ। हम सिखाएंगे लास्ट में का भाई, हम सिखाएंगे लास्ट में, पहले आपका देखेंगे। कि पारा जब बजलै तहु जंप मारो। ये तो कोई कुछ नहीं। लवंडा नहीं सर। नॉर्मल है, कुछ टाइट चाहिए। कि पारा जब बजलै तहु जंप मारो। कि हम बैठा भाई, ये कौन सी बड़ी बात है? जंप मुझे चाहिए जो 12 बजे के बाद बनाता है। कि पारा जब बजलै तहु जंप मारो। कैसे बोलता है कि नहीं आता है मारने? आता है। बतावा भाई। कि पारा जब बजलै तहु जंप मारो। नहीं नहीं, मेरे साथ ही मारना पड़ेगा, ऐसे ना होता। आई हो राम। नहीं नहीं, आपके साथ मारना है जंप। मरवा लीजिए। मरवा ला। जंप जंप। अब ई कला है बबुआ, कला है। हाँ, गलती से 376 लग गया है। उहे जंप चाहिए जो भी ये आप किए थे। वाह, मजा आ जाए। कि पारा जब बजलै तहु जंप मारो। चलो अब आजू लाइन में आप सीख लिए ना, देख लिए ना? लजातिया। नहीं होगा बबुआ, कलाकारी हो। अब हमरे पीछे पीछे आओ। हमरे पकड़ो। हाँ, सब जाए। हमरे पकड़, ठंडा है बबुआ। एक साथ से छूटल बस, पकड़ ले। चलो, लग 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 लग। आओ ना रे, आओ ना रे। बच्चा है। चल चल, दोनों आगे रह। पूर्व में घूम जो, आज सिखा देंगे हम मारेंगे अभी, अभी मारेंगे कि पारा जो बहु बजलै तो हुजम। नहीं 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 नहीं। अब भी अच्छा लगा। नॉर्मल सा है, आगे से पीछे बीच लगना है। हाँ। एक डेग मार के एक डेग बैठ हो जाता है। हाँ बाबा, आप इंडियन हैं, आप क्यों ऐसे कर रहे हैं? गड़बड़ा जाएगा फिर बोगी मेरा, फिर गिर जाएगा, गिर जाएगा। आप नहीं समझ रहे हैं, गिराना नहीं है। गिराना नहीं है ब्यास। गिराना नहीं है अभी। कि पारा जो वो बजलै तो हुजम। बार बार बोल रहे हैं आगे से पीछे खींचना है, समझ में नहीं आ रहा है। सिखाना पड़ेगा सिंगल मेरे यार। ना ना, हमारा इंजन समझ गई कि पारा जो बहु बजलै तो हुजम मारो। तो पीछे क्या देख रही है? वाह, कि पारा जो बहु बजलै तो हुजम। तू पकड़ ना यार। पकड़ लो। धोइले रह तू। बचा के पकड़ा ब्यास। ठंडा लग रहा है यार। कि पारा जो बहु बजलै तो हुजम। हचर हचर हचर। कि कमर कइले नहीं करहि गारंटी। लोग कि पारा जब बजलै तो हुजम अपे लगबा सुता के पियावा। हाँ, अब चारों कीजिए, हम देखेंगे अब। अरे की पारा जो बजलै तो हुजम मारो अपे लगबा सुता के पियावा। और वो चूमा लेला अरे दरदिया पिया वाला कइला। दरदिया पिया वाला कइला। अरे एगो चलिए देखिए, हम चाहेंगे कि मंच आप लोग थोड़ा खाली कर दीजिए। सबसे पहले ये चाहेंगे कि मंच खाली कर दीजिए आप लोग, चूंकि रिकॉर्डिंग डांस होगा आप ठीक है, तो आप लोग मंच खाली कर दीजिए।